बैरी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना बीएड कोर्स ता लेसन प्लान कमचका रअदन अदिन एन तेंगोन और निमन निंग्है लेसन प्लान एकासे लग्गा लगी अदिन जरूर तेंगके और एकसन निमन मल बुझारआ लगी अदिन हूँ जरूर तेंगके ताकि एन निमन दौले बुझाबअना गही चिहुट ननोन और निमा गे वीडियो एकासे लग्गा लगी अदिन हूँ दौले कन तेंगके। और एकसानुम इन्द्रानुम मेन्ना रई तो अदिन हूँ नीम मेना ओंगदर। अगर निमा गे और इन्द्रिइम लेसन प्लान चाहे प्रोजेक्ट चाहे इन्द्रिइम निमन चाड़ रई तो नीम अदिन हूँ मेना ओंगदर एंग्है ती। तो एन घोखदन का नीम एंगन कमेंट ननोर ताकि एन निमन निम्है चाड़ लेखा जे जरूरत रई अदिन एन निमन पूरा नना ओंगोन। हाँ, ढेर बग्गे धैन निंग्है वीडियोन एरा गे और वीडियो दौ लगिया होले लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीम चैनल नू पुना रअदर तो चैनल सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन निंग्है।